सकानु कर सकती हार गइल बा त बाबू हमार नीचे राज बैठ गई में चल गइल बा। हमार राज का कोई ना निकल हुए रे। कोई बचावे ना बाबू हाथ जब उठावले बार खाना के बचावा लोगन हम डूबतन तक कोई नहीं खे गई सारा लोग भाग गइल बाटे। तू जल भरे गइल हो जा तब भर के दे दूंगा फिर दूसरा काल से उठावन भरे तले पैर बिछला गो त गिर गो। नमस्कार रउआ दतन जियो भोजपुरिया हम राजेश अभी हम आइल बनी सिद्धवलिया थाना क्षेत्र के बलरा गांव में जहां जलभरी के दौरान एक युवक गंडक नदी में डूब गइल। वो युवक 3 दिन से लापता बा। लापता युवक के तलाश खातिर एनडीआरएफ की टीम के सूचना देवल गइल बा। आज तीसरा दिन है। आज जौन बा की एनडीआरएफ टीम पहुंचल बा पीड़ित परिवार के घर आइल बानी। इहे वो परिवार के घर बा जहाँ के युवक रहे वाला और एक युवक के पिताजी जबानी मौजूद माई बाड़ी बात कैली जानकारी ले वो हमार कहून कि हम जा तनी बहन जा तरी जल भरे तो हम कहीं चल जा गइल बड़े लड़की लोग के जल भर के दिले बड़े गोड़ बिछला के चलते नदी में गिरल बड़े केहू ओजी उठावे मुखिया जी सब लोग के लेके लगुअन भागे ओजी केहू खोजी नहीं खे कैले हमारा लड़का डूब गइल बा मुखिया जी खुद भगा दिले बड़े। इतना सब लोग आवता या कोई तहसीला दे के चल जाता आ कोई कौनो कार्रवाई नहीं खे करत। आज वो लोग के घर के बात रही तो परसों के बात हो परसों हर काम हो गई रही। हमार राज हाथ उठौले बारन कोई हाथ पकड़ के नहीं खन उठौले मुखिया भाग गइल बारन हमरा राज के छोड़ के वही हमार राज छटपटा गई में डूब गइल बारन। तू जल भरे गइल हो जा तब भर के दे दूंगा फिर दूसरा काल से उठावन भरे तले पैर बिछला गो त गिर गो। आ सब लोग के चिल्लातन से छाने के त कोई नहीं के छाना सारा लोग भाग गए। आ ओकरा बाद है कहता कोई नहीं खे डूबल सब कोई निकल गल लागे लगुए कोई ना रुकत रहुए चिड़िया। आ ओकरा बाद सब लोग भाग गए तो हमने के गाड़ी पर लाद के लेके हुए लोग गांव के लोग। आ ओकरा बाद कहता लोग आ चल सरवा मर जाई त का हो जाई चार भाई कमे हो जाई त का हो जाई। आ ये बेरा ले कोई नहीं खी आइले है बेरा ले प्राइवेट में पढ़तलन चौथा क्लास में अगर पढ़ाई छोड़ देलन हमने के गरीब आदमी अपन कमात खात रहलक हलो पैसा के दिक्कत से पढ़ाई छोड़ देला। हां पैसा के दिक्कत से कमात खात रहलक हलो। एगो गोर जीवन हमार 6 गो लड़का हो दे छाती स्टैंड हो गए तो हो दे बाकी 3 गो टूट गइल बा तो स्टैंड हो गई रहल सब उनको हो दे बाती होती टूट गइल बाटे कोई पूछवैया नहीं खे। बाद में उछल अब तो सभे समझा के चल जाता कोई कुछ नहीं खे करत। आज परसों के काम हो परसों दूसरा के रही आज वो लोग के तो परसों में ही सब कार हो गई रही। आज गरीब चलते ही ढीले बालो आज इनका पर पड़ल तो कोई खोजवैया नहीं खे। आ फिर परसों दूसरा पर पड़ल तबो न लोग खोजी। आ ये लोग के नदी के किनारा घर दुआर वही में अपन जिए के बा खाए के बा कमाए के बा। जब रही घर में कमाए वाला के यहाँ के एक्सीडेंट हो गइल बा एक्सीडेंट हो गइल बा कोई कमनिहार नहीं खे कोई पूछनिहार नहीं खे उहे कमात खियावत रहल हन कोई पूछे वाला नहीं के। हेती 2 गो 3 गो बच्चा बारस 2 गो लड़का छोटी बारस एगो लड़की सियान बिया। जब डूबे लगवन तो केहू बचावे ना कोई बचावे ना बाबू हाथ जब उठावले बार खाना के बचावा लोगन हम डूबतन तक कोई नहीं खे गई सारा लोग भाग गइल बाटे। बाबू चित डेंगी पर सब लोग बैठल बाटे हाथ में के पकड़ लो कतरे 4 गो में एगो मरिए जाए तो का हो जाए। हमार बाबू हाथ उठा के आ ऐसे कह के आ तब चित करवटिया पलटल बारे जब सकानु कर सकती हार गइल बा त बाबू हमार नीचे राज बैठ गई में चल गइल बारे। हमार राज का कोई ना निकल हुए रे बाबू। पुत्र के वियोग में देखी कि 3 दिन हो गए चूल्हा जरले आ इधर लोग मौजूद बा तो रउआ लोगिन गए रहिलन जल भरे का रउआ लोगिन गए जल भरे कैसे का घटना हो गई जब वो डूब गइलन त तहाव जे इताल दिलो त बलरा त लोद कहे जे आधा लोद कहे जे जल बोझला ते बाद ना रुकल जला चलल कोई नहीं थे डूबल हम लोग ते लेते भात लदमन तो हमनी कूदते आधा गइनी सन तब हमनी अपना में सोहर बिटोरते रोज आते तब ओने सोहनी सन हमनी केहू बचावे खातिर ना गए केहू नहीं के बचौले सब लोग भागे लागल बा नॉर्मली बचैले रही कोई तो बच के रहता ना रामपुतार मुखिया सब लोग ते भादाते ली आइल बारन वहाँ कोई तो नहीं था बचावे देले।
आ घाट नहीं थे बनल, बहुत ऊंचा बाटे, इतना छत बराबर ऊंचा बा, इतना खाल में जल बोझवावत रह गेलो। डुमरिया घाट सलेपुर बीच में ही जल भराइल बा। उ कौनो घाट ना हो, घाट जहाँ रहेला वो जी सब चीज मलाह लो बनावेला लो, ई जबरी जल हो जी भरवले बालो। जेकर बहिन जाई ओकर भाई जइबे करी जल भरी में हनु। ओकरा बाद हमरा लड़का के केहू गुहाए कुछ नहीं के कैले, केहू अभी तले हमरा दुआर पर पूछे नहीं कल जे लड़का के लाश मिलल कि ना मिलल। कोई पूछे नहीं क्या, जनप्रतिनिधि मुखिया वार्ड कोई पूछे नहीं, केहू नहीं ख्याल पूछे। ये बरले पूछले रहते लो, हमरा बाबू के लाश निकल गई रहे तब बताई हुए हमारा हाथ गोड़ रहे कि सबसे पहलका चीज बा कि जौन लड़का विलम्ब करेला एगो बहुत गरीब परिवार से विलम्ब करेला। अगर ये जगह पर केहू धनिक मनिक या नेता के परिवार से कोनो अगर लड़का मर रही तो परसों 3 दिन पहले ही लाश निकल गई रही। लेकिन 14 तारीख के घटना हो 12 बजे करीब में। लेकिन परसों भी रउआ NDRF के टीम ना आयल, आ काल भी नेता लोग आवो लो दुआर पर, 2 आदमी आयल झूठा आश्वासन देके तो अब NDRF की टीम आवता, अब NDRF की टीम आवता। काल हमनी के 6 बजे तक हमनी के वेट करनी सन घाट को कि अब NDRF की टीम आई, अब NDRF की टीम आई। लेकिन प्रशासन के भी हमें घोर लापरवाही बा। घर दुआर है देखो एकदम गरीब परिवार, जहाँ मान ली आर्थिक स्थिति भी परिवार के बहुत दयनीय बा। सबसे प्रशासन से यह मांग बा कि लाश जल्द से जल्द निकल जाओ, आ जौन उचित मुआवजा हो को परिवार के वो मिलो। देखिए घटना के बाद जन बाकी गांव में मातम पसरल बावे। बलड़ा गांव का मन्नू महतो एक 17-18 वर्ष का लड़का था। कलश यात्रा के दिन हजारों संख्या में महिलाएं और लड़कियां आई थीं जलबोझी के लिए इस गंडक नदी के किनारे। उसी समय नहाने के क्रम में उस बच्चे की मृत्यु हुई है, जो 14 तारीख की घटनाएं घटी हैं। लेकिन अब तक शव बरामद नहीं किया गया। लेकिन जैसे ही 14 तारीख को सूचना मिली, हमने प्रशासनिक अधिकारियों को इस बात की जानकारी दी और कल NDRF की टीम कल ही आनी थी। लेकिन दुर्भाग्यवश मुजफ्फरपुर में एक घटना घटी जिससे लंबे समय तक सड़क जाम रहा। उसमें NDRF की टीम फंसी रह गई और शाम होते जिला पदाधिकारी गोपालगंज और ADM ने मुझे जानकारी दी कि NDRF की टीम शाम में बरौली पहुंच गई है और सुबह से रेस्क्यू का काम किया जाएगा। और सुबह 8 बजे से हम लोग इस गंडक नदी के किनारे उपस्थित हैं, जहां NDRF की टीम उस बच्चे की शव खोजने के लिए अपना कार्य प्रारंभ कर दिया है। मुझको उम्मीद है कि आज देर तक निश्चित रूप से उस बच्चे का गंडक नदी से शव निकाला जाएगा। शव निकालने के बाद जो प्रक्रिया है सरकार की, उसका पोस्टमार्टम कराना, फिर चरला की अनुदान की राशि दिलाना, उस सब प्रक्रिया को भी हम लोग शीघ्र करेंगे। चूँकि एक गरीब लड़का है, गरीब का बेटा है जिसका मृत्यु हुई है, जिससे हम सब मर्माहत और दुखी हैं। नाती है घर के हुए हमार कम निहार नाती रलो, आज हमनी के दाँत तुर के चल गई, हमनी कहाँ ना लायक बनी सन। ओकरा बाप के इस दंद भइल बा तो बाती तुत गइल बा, ओकर मतारी दाँत के दे तुतले हिया। उहे दुनू भाई रल सनुआ मनुआ हमार हो से उ लड़का डूब गई और अभी तक 3 दिन हो गई लापता बा। लापता के बड़ भाई जब मौजूद बा, जन 3 दिन से रात तक कि अब हमार भाई बरामद हो जाओ, अब हमार भाई के लाश मिल जाओ। जाए कि परसों के 1 बजे के घटना हो और परसों से प्रशासन और जे भी अधिकारी या नेता जे भी आवता है जिला के, मतलब गोपालगंज जिला में जे भी बा, सबके उससे कांटेक्ट भइल बा। सबके उ कहता बस 10 मिनट और 15 मिनट के उ कहता 1 घंटा और 2 घंटा, 1-2 घंटा करत आज परसों से अभी एह बेरा 9 बजे एथी आइल बा NDRF के टीम। वो बहुत एथी कैला के बाद केहू बोलता कि अब सुबह आवता तो केहू बोलता कि शाम आवता, और जे भी आवता वे नेता चाहे जे भी अधिकारी उ झूठा दिलासा दे के चल जाता वे। का एगो अगर गरीब परिवार के अगर लड़का डूबता तो ऐसा होखे के चाहिए, जबकि अगर कौनो अमीर परिवार के लड़का रही चाहे कौनो दबंग के, अगर उहे जे अधिकारी आवता चाहे जे नेता आवता, अगर ओकर केहू के बेटा अगर चाहे ओकर भाई डूबल रही तो वो अब ले इतना देर वेट कर सकत रहला का? अगर केहू गरीब परिवार के अगर बच्चा डूब सकता, आज तो हमार भाई डूबल और देखे वाला सबके उसे बतावता नहीं कि अगर ए पर अगर आज बोल ना उठावल जी, अगर ए सवाल के अगर आज जवाब ना लियाई तो कल और केहू के परिवार के साथ ही घटना हो सकता। केहू और
के भाई जा सकता, केहू के बेटा डूब सकता। जलबोझी के दौरान एक बच्चे के डूबने से ये मृत्यु हो गई है, जिसके लिए मेरे अभी सुबह प्रदेश जदयू के प्रदेश के वरीय नेता पूर्व विधायक माननीय मंजीत सिंह जी आए हुए हैं। हम लोग पता लगा तो हम लोग भी इधर पता करने आया और यहाँ रेस्क्यू टीम लगा हुआ है। ये वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, वीडियो को यूट्यूब फेसबुक को देख के मिली, पीड़ित परिवार के मुआवजा मिल सके, आर्थिक सहायता मिल सके। धन्यवाद।